पंढरीनाथ भगवान की जय। जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय। संत सेवालाल महाराज की जय। बाल ब्रह्मचारी योगानंद महाराज की जय। आज के आनंद की जय। आजेर कार्यक्रम निमित्त हमार पिताश्रीन जातानी। हा। 12 महिने काहीतरी दन ऊपर चले गे। कोनी काय? ये जे आजेरो कार्यक्रम, जे कार्यक्रम उद्देश म्हणजे ये हम कोनी कररे। हा। हमार याडी बापेर सेवा। वा रे। कोनी काय? हा। हमार याडी बापेर आशीर्वाद देते, हमार याडी बापेर आशीर्वाद हमार पे छ करतानी हम कररे छ। हमार बळेती कतई छेनी कतई। वा रे। कोनी काय? हा। जेती अब हरिभक्त पारायण बरेच महाराज बोल दिने छ। हा। मन फक्त 15 ते 20 मिनिटेरच कार्यक्रम छ। हा। मग जास्त कोनी बोलावलो। वा, वा। वाजा। याजो याजो दयाळू देवा याजो नी र याजो। याजो याजो दयाळू देवा याजो रे। याजो याजो देवा देवा याजो याजो। याजो याजो देवा देवा याजो रे। लेजो लेजो कारण दबा लेजो रे लेजो। लेजो लेजो कारण दबा लेजो रे। लेजो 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 रे लेजो। वा वा। लेजो लेजो काळे दबा लेजो रे। देजो देजो साधा भुजे देजो रे देजो। देजो देजो साधा भुजे देजो रे। लेजो लेजो काळे दबा लेजो रे लेजो। देजो देजो साधा बुद्धि देजो रे। राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। हे राम कृष्ण, राम कृष्ण हरे। राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। हे राम कृष्ण, राम कृष्ण हरे। कोनी काय? राम कृष्ण नाम सर्व दोष हरण, जड जीवा तारण हरी एक। हाव। नामेर गरज छ। हमार वडिलेर कतीतरी बी पुण्य माई कमी पडो ये, वो तो हमार हरिभक्त पारायण भजनी मंडळ से आवगे, पळस खेडवाळ राम महाराज, वशेज आपण पांगरी गोसाईर देदास महाराज, वशेज पांगरी गोसाईर आपण राहुल महाराज, वजे हमार हेवर खेडेर महाराज, नितीन महाराज निमोनार, ये बी आवगे से नामेरो भर घालतानी हाई कार्यक्रम सिद्ध किदे जेरे करता चालू से सुरुवात। हा, हमारे भेनोई सामती, नानक्या भेनोई सामती, 51 रुपया देऊ मास मंडळी। धन्यवाद, धन्यवाद। चालू से सुरुवात। कारण की उपकार याडी बापेरच करतानी हाई घडरो छ हमेन। हमार मनेती कोनी केरे, हमार बळेती कोनी केरे, हम कररे करतानी। फक्त ओनेर आशीर्वादेती हेरो छ, आशीर्वादेती। हेरो। ओन भजन कच, उपकार छ र याडी बापेरो। आहा। उपकार बीजेनी बोलू रे। ए वा भाई वा, भाई वा। उपकार छ र याडी बापेरो। उपकार बीजेनी बोलू रे। ए उपकार छ र याडी बापेरो। उपकार बीजेनी बोलू रे। अतरा परती फिट जाय उपकार, कत्ताही फिटेवाळो छेनी। हा, आपले खाडेर होने चप्पल जोडा सिडे तरी फिटेवाळो छेनी, फिटेवाळो। उपकार छ र याडी बापेरो, उपकार बीजेनी बोलू रे। उपकार छ र याडी बापेरो, उपकार बीजेनी बोलू। आशीर्वाद लागी। उपचार। उपचार सारे आणि बापेरो, उपचार। याडी बाप घर माई दोई, ओ नुरी करो आची सोई, आशीर्वाद लागी। उपकार। उपकार करे आणि बापेरो उपकार। मार अतराच केणु छ। याडी बाप घरेम दोई, वनूर करो आची सोई। वनेर जर आची सोई कर्या तो आपली आची सोई वेवाळ छ। नतर येमेर हातेम धुलाई वेवाळ छ, धुलाई। सेवा करियो याडी बापेर, बाल बच्चा करियो तमार। भाई वा भाई। हे संस्कार लागी। उपकार। उपकार रे याडी बापेरो। उपकार। सेवा करियो याडी बापेर। वा रे भाई वा। बच्चा करियो तमार। हे संस्कार लागी। उपकार। उपकार करे याडी बापेरो उपकार। सेवा करियो याडी बापेर, बाल बच्चा करिये तमार। हाव। कोनी काई? पीछे शाही आगे चटाई। आपण याडी बापेर माई जर वेला पाड्या तो आपणेर माई पडेच वाळ छ। दुप्पट पडेवाळ छ, दुप्पट पडेवाळ। जसो करिया रे वसो भुगत। करनीरो फळ रे भगत। भाई वा, भाई वा। बोलो, बोलो नाम। उपकार। उपकार सारे याडी बापेरो उपकार। जसो करिया रे वसो भुगत। करनीरो फळ देवा। भाई। बोलो, बोलो, सगे। उपकार। उपकार सारे याडी बापेरो उपकार। जसो पेरिया वसो उगच, करणीरो फळ देव दछ। देव दछ। हाव। जरूर दछ, जरूर। उपकार सारे याडी बापेरो उपकार। उपकार सारे याडी बापेरो उपकार। ध्यान रे दोनी रावेना भाई। पुन्हा संधी मळेवाळी छेई। अरे भाई। रोहिदास भजन। उपकार। उपकार सारे याडी बापेरो उपकार। संधी एकदाच मळी छ। हाव। एकदाच मनख्यार जन्म मळो, पुन्हा मळे करन भरोसो छेनी। छेनी। का छेनी? हाव। की वशी कर्तबगारी छेनी। संत कच, कार्या करके देख, पीछे फिर के देख, करने वाले के। हा। देख, जशी करणीर फळ वसो मळच मळ। का की हाय नरदेह पुन्हा मळेवाळो छेनी, एकदाच मळगो, एकदाच मळ। मळो नरदेह हरी भजन करणो चुका। 84 फेरो चुकाले। मळो नरदेह हरी भजन करणो। मळो नरदेह हरी भजन करणो। 84 फेरो चुकाले। माता येवानी भोगे दादा ओ। 84 रो फेरो चुकावो। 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 कमी वच आतेती जाणो। जाणो, जाणो। ये जागे परती काई वच? हा। नरकेम बी जावच, ये जागे परती आपण मोक्षेम बी जावच, मोक्षेम। जावच। हा। विनायक राठोड काकडा, हमारे समधी सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। आजी काय? प्रेमदास चव्हाण, डोकरार वचेट बेटा, ओरे सामती 51 रुपया। आणि मोहन राठोड, हमार जमाई सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू सेन सुरुवात। माळो नारद हरे भजन करलो दुःख 84 फेरो सुधारे। माळो नारद हरे भजन करलो दुःख 84 फेरो सुधारे। जावो सावध वे जावो। मुखी नाम रे जाळी रे जावो। भाई वा, भाई वा। ब्रह्मराशेरो काळा। माळो नारद हरे भजन करलो दुःख 84 फेरो सुधारे। जावो सावध वे जावो। मुखी नाम रे जाळी मा जावो। ब्रह्मराशेरो काळा। दुःख 84 फेरो सुधारे। नारद हरे भजन करलो दुःख 84 फेरो सुधारे। साधू संत जगाडच जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा। हाव। उकच वेजावो, सावध वेजावो, मुखी नाम टाळी वजावो। का की पुन्हा संधी मळेवाळ छे, असो जन्म पुन्हा मळेवाळ छे, पुन्हा मळेवाळो। पिवो पिवो रामारसा पिवो। वा भाई वा, भाई वा। मत जिंदगी वाई गमावो। स्वतःरो हित रे। नारद हरे भजन करलो दुःख 84 फेरो सुधारे। ए पिवो पिवो रामारसा पिवो। अरे। मत जिंदगी वाई गमावो। स्वतःरो हित रे। दुःख 84 फेरो सुधारे। माळो नारद हरे भजन करलो दुःख 84 फेरो सुधारे। पिवो पिवो राम रस पिवो, मत जिंदगी वाई गमावो। हाव। जिंदगी मिली है सोने की, बार बार नहीं आने की। एकळाज मळी छे रे, पुन्हा मळेवाळ छेनी, मळेवाळ छे। हा। शानूबाई हमार नानकी भेने सामती 51 रुपया देव महात्मा मंडळी। धन्यवाद, धन्यवाद। चालू सेन सुरुवात। काय केलाग? माळो नारद हरे भजन करलो दुःख 84 फेरो सुधारे। माळो नारद हरे भजन करलो दुःख 84 फेरो सुधारे। हाय झाले रे सोपा साधन। करो रा चिंतन। आणि रारो दासेरो। दुःख 84 फेरो सुधारे। माळो नारद हरे भजन करलो दुःख 84 फेरो सुधारे। ए हाय झाले रे सोपा साधन। रात दन करो रा चिंतन। आणि रारो दासेरो। दुःख 84 फेरो सुधारे। माळो नारद हरे भजन करलो दुःख 84 फेरो सुधारे। हाय भजन सांभळताणी हमार भेनोई सामती नितीन राठोड, रेवा निमोणा, ओने सामती मंडळीन 51 रुपया दे मावचा। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात करो। वेगो नी मार टाइम। रेगोच। कतराक रेगोच? रामकृष्ण हरी गोविंद, असो गावो मनेन छंद। राम राहतीन मग पूजा गणपती। हा। पण साधू संत कच, राम कृष्ण हरी गोविंद असो लगावा मने मनेन छंद। मनेन छंद लगावा, पण अनेक अनेक मनेन छंद लागेलो गेलोच। हा। पण हाऊ छंद आपणेन कत लेजान घर जाऊ कळे देनी, कळे। देन। राम कृष्ण हरी गोविंद असो लगावो मनेन छंद। राम कृष्ण हरी गोविंद असो लगावो मनेन छंद। ए बोलो बोलो लगालो राजा रे। असो लगावो मनेन छंद। राम कृष्ण हरी गोविंद असो लगावो मनेन छंद। ए मानवर परदास। भाई वा, भाई वा। ए माले ना जागे पालेस। बोलो बोलो जगालो रे। असो लगावो मनेन छंद। राम कृष्ण हरी गोविंद। असो लगावो मनेन छंद। ए मानवर परदास। ए माने ना जागे पालेस। वा भाई वा। बोलो जागो जगालो रे। असो लगावो मनेन छंद। राम कृष्ण हरी गोविंद। असो लगावो मनेन छंद। काय केरो छु म की आजो मन चंचल छ। हा, पाणीती पातळो छ न वाळेती चपळ छ, चलेगो मन पंढरपुरेन आवगो होटो। असो मन अतरा चपळ कोई छेनी, कोई छे। हा, शालूबाई मोहन राठोड, ये हमार बेटी सामुती 51 रुपया देवा। धन्यवाद, धन्यवाद। हा, राम कृष्ण हरे राम। असो लगावो मनेन छंद। राम कृष्ण हरे गोविंद। असो लगावो मनेन छंद। हे राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे। ये मंत्र से दिसो बाबारी। ओती तुट जाव भव। असो लगावो मनेन छंद। राम कृष्ण हरे गोविंद। असो लगावो मनेन छंद। हे राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे। हे मंत्र से दिसो भारी। हे ओती तुट जाव भव। असो लगावो मनेन छंद। राम कृष्ण हरे गोविंद। असो लगावो मनेन छंद। राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, ई मंत्र सेती सोपा भारी। येन लागच काई? काई लागे? सुरेश महाराज, काई लागेनी, पिसा लागेनी, टका लागे, धन लागेनी, दौलत लागेनी। हा। फक्त काय लागच? फक्त भाव लागच। भाव लागच। भावेर माईस भगवान छ, भगवान। बोलो राम कृष्ण असो जप। हा, हा, हा। कोटी कोटी चालो जावा पाप। ए, भाई वा, भाई वा। बोलो, बोलो जागा। असो लगावो मनेन छंद। राम कृष्ण हरे गोविंद। असो लगावो मनेन छंद। ए, बोलो राम कृष्ण असो जप। भाई वा, भाई वा। कोटी कोटी चालो जावा पाप। हे सो माता जगाडा। असो लगावो मनेन छंद। राम कृष्ण हरे गोविंद। असो लगावो मनेन छंद। अतरा बोलतो मार कार्यक्रम आता बंद करू छु, वेळ छ, वेळेर माई आपणो कार्यक्रम बंद करेच। पुंडलिक वरदहरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय।